मैं सारी जनता से अपील करूंगी, जो महिला प्रधान, उनको अपील करूंगी, वो आए और मूवी देखें। सुहाग में बहुत सुघर मूवी है। जानते हैं का स्टाइल है, है ना? तो आज जब सिनेमा हॉल में महिला मन रोवत रहिन, तो वो मन रोवत रहिन, लेकिन हमन खुश होत रहे कि जो चीज दिखाना चाहत रहे, तेन दिख गया भाई। अनुज शर्मा के दीवानगी सिर चढ़ के बोलत हेवे, अउ लोगन मन सेल्फी ले बर बिल्कुल एकदम का गजब भीड़ लगे हवे प्रभात टाकीज मा। अनुकृति चौहान घलो हवे, आप मन देखत हो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो प्रभास टाकीज में मैं खड़े हूँ। आज जोन हे सुहाग पिक्चर के पहला शो अभी छूटिस हेवे, 11 बजे के पहला शो चलत रहिस हेवे अउ 3 बजे छूटिस हे। लोगन मन से सीधा गोठ बात करबो कि आखिरकार पिक्चर कतना कुछ मजेदार हे, कतना कुछ अच्छा लगिस हेवे। अनुज शर्मा जोन हे विधायक बने, आप सबो झन ला पता हे, अउ 3 साल बाद सुहाग पिक्चर आइस हेवे, ओखर देखथन कतना कुछ का अच्छा लगिस हे पिक्चर ह। लोगन मन से ही सीधा गोठ बात करबो। संगवारी हो, देख सकथो कि प्रभात टाकीज म लोगन मन के जबर भीड़ लगे हावय अउ पिक्चर देख के आवत हे। देख के आए हो का भैया, कैसे लगिस? अरे, त नागपुर में जाके देखना। अच्छा, एक नंबर लगिस भैया पिक्चर ह। बड़ सुघर। अच्छा जी दीदी, आप देख लो। पिक्चर बहुत अच्छा है। तो आप मन देख सकथो संगवारी हो, कितना भीड़ लगे हवे। पहला शो अभी छूटिस हेवे सुहाग पिक्चर। अउ सीधा लोगन मन से गोठ बात करबो, बहुत भीड़ हवे, कोशिश करत हन बातचीत करे के। देवेश भाई, आप मन का कहना चाहू? मैं तो यार डायलॉग राइटर पिक्चर के यार, बहुत अच्छा लगिस, जब सबसे रोवत रहिस। गाना जबरदस्त है, बहुत अच्छा लगिस? बिल्कुल। आप मन के मेहनत बताओ, आप मन कैसे? बहुत मेहनत लगथे भाई, 3-3 महीना कई रात जाग जाग करके एक सिनेमा लिखाथे, है ना? हमर डायरेक्टर राहुल थवाईत बहुत मेहनत करे हे, अउ अनुज शर्मा के एक्टिंग ओकर तो जानते हैं का स्टाइल है, है ना? तो आज जब सिनेमा हॉल में महिला मन रोवत रहिन, तो वो मन रोवत रहिन, लेकिन हमन खुश होत रहे कि जो चीज दिखाना चाहत रहे, तेन दिख गया भाई। बहुत बहुत धन्यवाद, आप बहुत शानदार, सुपर। 2 साल के बाद देखे अनुज सर को। आओ भाई, आओ, आओ, पिक्चर देखे बर, बहुत बेहतरीन पिक्चर अनुज शर्मा के। बिल्कुल संगवारी हो, आप मन देख सकथो, बड़ भीड़ लगे हवे प्रभात टाकीज म, अउ बिल्कुल तारीफ होत हे पिक्चर के। अनुज शर्मा के बड़ दिन बाद देखेन ओखर कलाकारी, अउ बिल्कुल एकदम भीड़ लगे हवे, एकदम गर्मी घलोक हवे, आप सबो झन ला पता हे। का कहना चाहू भैया, का कहना चाहू, पिक्चर देख लेव? का बोले? पिक्चर देख लेव, कैसे लगिस? बढ़िया है, पिक्चर मस्त है। अनुज शर्मा के अभिनय एक नंबर लगिस, एक नंबर लगा, एक नंबर। एक नंबर है भाई, एक नंबर। एक नंबर कहाथे, लोगन मन बड़ सुघर तारीफ करत हे। अनुज शर्मा घलोक आगे, अउ बिल्कुल संगवारी हो, आप मन देख सकथो प्रभात टाकीज मा अनुज शर्मा के दीवानगी सिर चढ़ के बोलत हेवे, अउ लोगन मन सेल्फी ले बर बिल्कुल एकदम का गजब भीड़ लगे हवे प्रभात टाकीज मा। अनुकृति चौहान घलोक हवे, आप मन देखत हो, सबले बढ़िया। बिल्कुल अनुज शर्मा के अभी बात करते हैं। अनुज शर्मा आप मन देखत हो जावत हे अभी, अनुकृति चौहान घलोक हवे। बिल्कुल फैन मन के हुजूम पूरा उमड़ गे प्रभात टाकीज मा। स्वागत सत्कार तक घलोक होवत हे, आप मन देखत हो अनुज शर्मा के बड़ सुघर। 3 साल बाद ये पिक्चर आइस हवे। आप सबो झन ला बता दो संगवारी हो कि चुनाव से पहले ये पिक्चर के शूटिंग हो गे रिहिस हवे, लेकिन अब जोन हे साल 2025 में ये पिक्चर रिलीज होइस हवे। अउ गोठ बात करे के कोशिश करबो, का कुछ कहना चाहत हे? बिल्कुल, बहुत भीड़ हवे। कहाँ गे भैया अनुज शर्मा, छत्तीसगढ़ के सुपरस्टार अनुज शर्मा। आप मन देख सकथो कि पूरा अनुकृति चौहान अउ दोनों झन हवय से गोठ बात करे के कोशिश करो। पूरा स्टार कास्ट मौजूद हे, आप मन देख सकत हो। बिल्कुल अनुज शर्मा के दीवानगी सिर चढ़ के बोलत हे प्रभात टाकीज मा। किस्मते खराब है भैया। बिल्कुल, अब सीधा लोगन मन से ही गोठ बात करबो, बात तो नहीं हो पाइस हवे। हाँ भाई, का कहना चाहू, भारी मुस्कुरावत हो। पिक्चर तो एक नंबर है भैया, जो भी बोल, जो भी अनुज भाई। बहुत दिन बाद देखे हो। हाँ, विधायक बने के बाद ओकर पहला पिक्चर है जो भी सुपर हिट, अभी बहुत आगे चलही भैया। बिल्कुल। बहुत अच्छा, बहुत अच्छा। हाँ, अच्छा। बहुत अच्छा लगिस भैया, बहुत। सब बढ़िया, सब। बड़ सुग्घर सुग्घर सुझाव आथे, कमेंट आथे, बिल्कुल तारीफ होवत हे पिक्चर के। आप मन देख सकथो कतना भीड़ लगे हवय अउ पूरा हाउसफुल चलत हवे। अभी पहला शो निकले हे, अभी दूसरा के तैयारी चलत हे। तो वो लोगन मन निकलत हे, ओकरा मन से भी गोठ बात करबो। का कहना चाहू आप मन, मुस्कुरावा तो भाई, का कहना चाहू भाई? काफी अच्छे थे सीजी मूवी। अच्छा, सही, अच्छा लगिस आपको? बहुत दिन बाद, बहुत दिन बाद। हेलो। कैसे लगिस दीदी पिक्चर हो? हाँ दीदी, हाँ, बोलू, बोलू, हाँ, बात हमें, हाँ दीदी, बताओ, बहुत बढ़िया लगिस हे। अनुज शर्मा के 3 साल बाद अभिनय देखा तो विधायक बने। बहुत, बहुत अच्छा लगिस हे पिक्चर ह। शादी गाना बताओ। हैं? शादी गाना के बारे में का कहू? शादी गाना भी बहुत सुंदर है इसे। फुल पैसा वसूल है। कहानी अच्छा लगिस दीदी आपको? बहुत अच्छा लगिस भैया। हीरो का नाम बता दो। का कहना चाहू, अनुज शर्मा के पिक्चर 3 साल बाद है दीदी आप? बिल्कुल, बिल्कुल सही बोल रहे हैं आप। अलग-अलग जो गाना है, वो कैसे लगिस आपको? एकदम मस्त, मस्त गाना, अच्छा है। मैं सारी जनता से अपील करूंगी, जो महिला प्रधान उनको अपील करूंगी, वो आए और मूवी देखें। सुहाग में बहुत सुघर मूवी है। दादा, आप मन का कहना चाहू अनुज शर्मा के? 10 साल के बाद सूरज निकला है। अच्छा। 10 साल के बाद सूरज निकला है, जो कल टूट जाए फिर आ जाएंगे। दीदी, आप मन कैसे, का कहना चाहू? आप मन थोड़ा रो रहे हो, का कहना चाहू? इमोशनल हो गए हो, कतना कुछ का लगिस हे, का कहानी बारे में का कहना चाहू? दीदी, बिल्कुल खुल के बोलो। जी बिल्कुल, इमोशनल सीन घलोक हावे, जोन अंतस मन तक पूरा समा जाथे। अउ बिल्कुल पर्दा म बड़ा सुघर चीज दिखाए हे अनुज शर्मा के पिक्चर में। बिल्कुल संगवारी हो, जो रियल कहानी शायद कुछ हे, दर्शक मन ला कुछ शायद लगिस होही, एखर वजह से थोड़ा अंतस भींग गे हे। संगवारी हो, तो आप मन देखियो लोगन मन के आखिर का कुछ कहना सुहाग पिक्चर ला लेके। 3 साल बाद अनुज शर्मा के पिक्चर आइस हे, अउ बिल्कुल लोगन मन के बड़ सुघर कहना हे। तो अभी बर अतने संगवारी हो, मिलथन अउ नवा वीडियो के संग। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।